मुंगेली जिला के ग्राम जुझार भाटा गांव के मामला आघू आए हे, जेमा गांव वाला मन के शिकायत के बाद भी रोड नाली नइ बन पात हे, जेमा ग्रामीण मन खासा परेशान हे। विधायक प्रतिनिधि द्वारा रोड अउ नाली के मामला म सर्वे करे गए रहिस, फेर ओहू पल्ला झाड़ के आगे अउ काम ह अभी तक रुके हवय। गांव वाला मन के मांग हे कि रोड, नाली अउ पुल के निर्माण जल्दी से जल्दी होना चाही। 200 मीटर का है सीसी रोड, ये सीसी रोड बनना चाहिए और बगल में नाली चाहिए। दोनों तरफ। दोनों तरफ, और साइड में बगल में एक पुल चाहिए, यही मांग है हम लोग का, पूरा गांव का। शिकायत किए कितना दिन हो गया? शिकायत करे एक हफ्ता है, 21-22 तारीख के आसपास के शिकायत करे, जिनमें राकेश पात्रे, तुलसीराम साहू अपना जनपद सदस्य और सभापति अपना आरएस साहू भाई कोई। तो अधिकारी लोग क्या जवाब दिए शिकायत? अधिकारी लोग उस दिन से आज तक नहीं आए, कोई अधिकारी नहीं आए। ऐसा? हाँ। और? बस कोई नहीं आए हैं। तो सर्वे करके चल दिए हैं? सर्वे करके चल दिया, रोड़ी डाल के चल दिए। कुछ आश्वासन दिए हैं कब तक काम चालू होगा कि नहीं होगा? कुछ नहीं बताया है।